वर्तमान समय में कौन हो जानी यात्रा पर्व जदि है ठाकुर जमी हो दिया जमी हो किंतु ठाकुर मूर्ति पूर्व भसान टे भर टे जाक जाक मारे करबा एक शूट एक बूट करी भसान टे भलार करबा आ लास्ट मोमेंट रे कोन करबा सेकुरी पूरा साउंड बाजिबो एकुरी पूरा साउंड बाजिबो अंतिम पर्याय रे माडगोल भी हमारे संभावना किंतु मुझे हृदयगम करे आज ये जो अनुष्ठान अनुष्ठान लक्ष्य कौन थाए उद्देश्य कौन थाए आज जो अनुष्ठान ठाकुर को नहीं आपन को ये मास मास वर्ष वर्ष गोटा भाईचारा सृष्टि कर रखि किंतु एबे अनुष्ठान लक्ष्य उद्देश्य अलग कर देलेनी आ सब कौन होउची ए गीत माध्यम जमी कौन हो जदि किसी वृद्ध व्यक्ति मरी जाउछन्ते घरे हो जहां पड़सार जोठी जेते मरी जाउछन्ते सब पडुची सेते कौन होउची ना टिके सोमरस मद टिके आसिली पीले सब उठुची आ सेम परिस्थिति भी 10 दिन भी होउची से भलिया परिस्थिति भी उपजी आ एबे कौन होउची गीता भागवत बे रास्ता घाट रे जचा हेकरी बिक्री होउची किंतु एसी काच बॉक्स रे चप्पल रहउची आउ कौन होउची ना संग साथी मेरा नाही अमई के सब बिजी जब कथा बुआरा तेरी हाई सुगर बिपी एबे सेठ सांग अछंती किंतु कौन करछंती सब व्यस्त से सेठ ता पाखरे से तळक मुह करी व्यस्त ये ता तळक मुह करी व्यस्त आउ एबे जार धन अछि कहउछंती ना ऑनलाइन रे सब खाद्य वस्त्र सब ऑर्डर करूछंती एगुरा करिया द्वारा कौन होउची जे यदि हमें 5 वर्ष 10 वर्ष पूर्व को जीवा ताले एते हाई सुगर बीपी सुगर नथिला कारण से लोक काम करुले किंतु एबेका समय कौन जार पैसा अच्छी घरे बस सब हो गला किंतु महात्मा गांधी गोपबंधु जातिर पिता कहते चलवा ठार बड़ व्यायाम नहीं किंतु बर्तमान समय सब लोक ओलटा जिते सब घर भितर जिते सहज सब हो कौन ना समाज
एबे को होउची ना समाज सेवक समाज सेवी ना सबु आड़े माळ माळ प्रचार जा करछन त आपण माने जानिथिबे किंतु को होउची गोटे तृतीय कि चतुर्थ श्रेणी पढ़ला बेलर गोटे विषय थिला नहीं जाए आपे मथा गोपबंधु आ तांको बंधु थिले अनंत अनंत इच्छा करथिबे गोटे साइकल किणबे कि पैसा रखिछंती तो जेते बेले गोपबंधु ए कथा जानिछंती तांको ठारू पैसाटी नै जाइछंती नबार कारण होउची जब साइकल किणे देबे न किणे देबार कारण होउची कोन से साइकल किणे मु पठेबी त गां को साइकल कोडी कादो रास्ता हैछि कि भलो रास्ता हैछि नथिबो ताल से सेठी जीवनी दुखियों कथा बुझिबो किंतु वर्तमान समय रे एना नेता मंत्री कर मर्सिडीज बीएमडब्ल्यू जागुआर भली कार सब मेंटेन करूछंती से माने जदी एमिति सब कार चढ़ीबे लोक को अवस्था जा हो आउ को हो ना गाई चराई बा छोटो करी बेबेसी लाली कुकुर धरी आम थिबे देखी एबे कौन होउची जदि सकाळ उठी के गाई चरवा बदल रे जदि के कुकुर चरौची सेटा तार बड़पण हो जाउ किंतु मो जेजा घर जब माँ घर को आसते माँ घर जो जेज घर को आसते गुणिया देखा से देखुले मो जेजा कहया कथा से गोरु खुंट देखुले केतेटा गोरु खुंट अच्छी केते गाई अच्छी केते नड़ा गदा अच्छी कारण सेते बेले एटा तार घर धन थिला किंतु एबे जदि जे गाई चरिबे तो झियो देबेनी जदि सकाळ उठी कुकुर चलेबो ताले सेटा तार बड़ पड़िया आउ कहउची ना चाकरी उठे दे कहिबे घर तुरे धनी का मन में सहारा होई लुटी में करे मुझे कही दौचे सत से आप हृदयगम करेंगे आप नजर करेंगे गाँ अपेक्षा सहर जो पुओ मैंने भल भल चाकरी सब कर मारफरे घरे बापा को एकुटिया थे कारण हूँ कौन शिक्षित पुओ भल चाकरी कर शिक्षित बो चाकरिया बहुत बाहा जदि बाहा हो स्वामी स्त्री आ गाँव रही पारे सब सुविधा ना से कौन रही ना बाहर रही बापा माँ भी एमती से केवे भी चाहिए पिला मानकर किसी असुविधा हो आम बचिका विपद में पड़ू पिला मैंने भल रही रुहतु आउ कहूँ ना जुग जिते आगे राजा महाराजा धन हो अधिका से कौन करते ना धन के से मला पर नहीं पारे कौन कर नहीं पारे धन को ना मंदिर करते पुष्करणी करते दान धर्म करते से मला पर भी आज जाके सब मंदिर अच्छी कोणार्क मंदिर हो पुरी मंदिर हो से राजा महाराजा नहांती किंतु आम आज पर्यंत कहूचे नाई ए राजा कर बैंक बैलेंस रो मान बेस बढ़ी जाउछि आउ कहूछि ना भाव भगवती रे नाही जाना भक्ति जाना लड़ी दुसरे मन देखी बात बहुत
এইভাবে পরিস্থিতি আমি কম করি না ভজ জগন্নাথ apa?